जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है आज के हमर छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी में। संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला जाने मिलही हमर छत्तीसगढ़ के सबसे गर्म स्थान और छत्तीसगढ़ के सबसे ठंडा स्थान। तो संगवारी हो, सबसे ठंडा स्थान के बात करन तो वो है हमर सरगुजा संभाग में संगवारी हो, जो कि है मैनपाट जगह में। तो संगवारी हो, मैनपाट ला तो आप मन जानत हो, छत्तीसगढ़ के शिमला कहे जाथे। यह संगवारी हो बहुत पूरे छत्तीसगढ़ में सबसे ठंडा स्थान है। अगर आप मन गर्मी से परेशान रहिथो संगवारी हो, गर्मी के मौसम में, तो जरूर से मैनपाट जाओ, मतलब हमर छत्तीसगढ़ के शिमला में जाओ। और सबसे गर्म स्थान के बात करन संगवारी हो, तो वो है हमर छत्तीसगढ़ के बिलासपुर संभाग में, जो कि है जांजगीर चांपा जिला में, और वो शहर के नाम है चांपा। तो संगवारी हो, आप मन गर्मी प्रेमी हो तो आप मन जरूर से चांपा जाओ, वहाँ आप मन ला बहुत अच्छा लगही। तो संगवारी हो, एकरे साथ आज के हमर वीडियो ला हमन एंड करथन। तो आप मन ला कैसे लगिस ये वीडियो, हमन ला कमेंट में बताओ, और आप मन ये भी बताओ कि आप मन मैनपाट और चांपा कौन से जगह में गए हो या जाना पसंद करो, या आप मन कौन से जगह से वीडियो ला देखत हो। तो एकरे साथ बहुत बहुत धन्यवाद। जय।